वृंदावन बिहारी लाल की जय। त द्वारकापुरी में कन्हैया निवास करे हे, माता रुक्मणी के साथ में समय बितात रहय गा। तो अइसने समय आगे, तीजा पोरा के समय आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये तो काली आठे होइस हे, आठे माने अउ तीजा ले बर जाए बहिनी बेटी। हाँ, अब माता मन देखत रहे, कोनो मोटरसाइकिल वाला घर कर खड़े हो गे, बस आगे कइसे लागथे। तीजा पोरा मइके के हा कुकुर नो हर। कइसे? अब भाई ले बर आथे, नानमुन बात हे वो। त आठे माने हे तहान। हाँ। माता रुक्मणी कहे लगे, "ऐ नी सुभद्रा लेवा के आन लेते हो। अब साल भर के तीजा पोरा ए, अब एक काम अउ करबे, सुभद्रा चरण नहीं, ओकर संग में द्रौपदी घलो के नान लेते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन बर रही तीजा उपास इहाँ। कथे रुक्मणी का होई, ले जहूं काली। होत बिहनिया भगवान कन्हैया, हाँ, रथ में सवार होइस अउ चले लगे।